नमस्कार, हम बानी जीत कुमार और सब चालू कर दे बानी निस्तक भोजपुरी देखे। आज हम बात करब एगो ऐसा भोजपुरी सिनेमा जना फिल्म में नाम बाटे भैया। वहाँ फिल्म के नाम बाटे साढ़ू जी नमस्ते। हाँ तो साढ़ू जी नमस्ते फिल्म के ट्रेलर के बारे में बात कर यार। रिव्यू कर लागे तो कोनो ऐसा चीजें नहीं है ना फिल्म के ट्रेलर में, तो थोड़ा सा बात ही कर लिया यार कि फिल्म का बा कैसन बाटे और ये फिल्म के स्टार लोग के भविष्य का बाटे। हाँ भविष्य का बाटे, फिल्म के निर्माता के भविष्य का बा और इस तरह के फिल्म के भविष्य का बा। बात तो बनता ना जी। चलिए क्या बात कर फिल्म साड़ू जी नमस्ते के बारे में। देखिए पहले फिल्म के अगर एक लाइन में कहानी की बात कर जाए ना तो पूरा ट्रेलर अगर 10 बार भी रहूँगा देखम ना तो पते ना चली कि यार मतलब होका रहल बा यार। कहीं के ईट कहीं के रोड़ा और भानुमति के कुनबा जोड़ा वाला पूरा स्टोरी ही समझ में आई रहा उनके ट्रेलर देखम तो समझ में ना आई कि फिल्म के नाम बा साड़ू जी नमस्ते। फिल्म में होगा रहल बटे के करा के लेके भागता के करा से ब्याह करता के करा से मतलब पसंद करे लागत बटे और मतलब का ही बतावल यार। फिल्म के एक लाइन में ही कहानी करे तो वही बात भाई, कहीं कहीं ईंट कहीं करोड़ा और भानुमति के कुनबा जोड़ा वाला मतलब पूरा सिचुएशन बाटे। कहानी के नाम पर एकदम से सुनना बाटे। फिल्म में एक्टर लोग तो ऐसा ऐसा एक्टिंग कैले बालो ना, ऐसा ऐसा एक्टिंग कि मतलब देखला के बाद भैया हमार समझ लग कि 2 मिनट खातिर हम कहें कि धैर्य धैर्य थोड़ा सा मतलब मौन ना कर जला के अपना आप के स्थिर करे के पड़ हुए कहीं हमारे चक्कर आके गिर ना जाए यार। लोग कहन कि तो ठंडा में खाना वाना खाते नहीं का कमजोरी हो गई बका वो तरह की कहीं फील ना आए जाए यार। तो हम एकदम से धैर्य से रहे। रियलिटी बताओ तो अब यार अब इस तरह के जहर फिल्म बनावला से का फायदा बा भाई। मतलब हम निर्माता नहीं सब पोधनी इस तरह के जहर फिल्म बनावला काहे बनावत नहीं। अब हमारा ऐसा आदमी गस्त से गिर जाओ चलत चलत मुरझा जाए तो संजीवनी बूटी कहाँ से आई यार। तो भाई साड़ू जी नमस्ते नो पूरा गया खत्म बाय बाय टाटा वाली फिल्म भी है। ऐसे बढ़िया रहता कि ये सब जितने आजकल यूट्यूबर सब नहीं के बनाते रह सब वीडियो वो तरह के वीडियो अगर बने रहता ना तो शायद बेहतर रही एकदम से। लेकिन अब नाम फिल्म दे दिल बड़न तो थोड़ा सा हंसी खुशी अंदर से दिल भी रो दिले भाई यार। के तरह के फिल्म देख ले और कई मील पैदल चलल एकदम भैया बराबर बटे। सबसे बड़का तो बात हो कि एकदम से पूरा धूमधाम से इवेंट हुए पटना में खूब बढ़िया से एकदम से फिल्म के मतलब ट्रेलर के प्रीमियम भवे भाई एकदम से बढ़िया वाला प्रीमियम भवे लोगन के चाय समोसा के साथ बांटल भी हुए। हाँ और देखावल हुए हमके तो लगा था कि अगर लोग अगर चाय समोसा ना खैले होकस ना तो लोग वही जगह में गस्त आके गिर गलो खेल कही जाना। लेकिन अब फिर भी अब केहू के ना आए गस्त तो हम का करी वही जगह मजबूरी में बाकी केहू चाय समोसा खैले होगी तो फिर भी ना आए लोगे। अब फिर पटना में उस तरह के इवेंट कई भी महंगे पड़ल हो यार। ट्रेलर के जाके व्यू देख ले 2 दिन के अंतराल में ना तो फिर का बटे रहो लोगे हम का ही बताएं। बाकी फिल्म के निर्माता बानी सबीर कुमार, हाँ सुवीर कुमार और यशवंत कुमार। अब ये लोग के सोच चंद्रयान से लाइन होगा जा या कुछ सोच लोग जा कि यार ई लव फिल्म भोजपुरी इंडस्ट्रीज के तो भैया फाट जी देखा देखा आँख खून मतलब आँख से खून ना जी, कान से खून आ जी, नाक से खून आ जी, ओसन हमने की फिल्म बना दिली और सच में बना दे बन जाए बड़ा साढ़ू जी नमस्ते। अब बाकी फिल्म के डायरेक्शन कैले बनी हाँ रंजीत महापात्रा। अरे महापात्रा जी मतलब ब्रह्मा सच में महापात्र बानी और कौनो अंत नहीं एकदम से पूरा महापात्र बानी। ये फिल्म के अगर ट्रेलर के ही केहू के देखा जाए फिल्म छोड़ो ना तो भाई के आँख नाक सब जगह से खून आ जी और यहाँ तक कि पिछवाड़ा से भी मतलब खून आ जी भैया। हाँ लाल वाला खून आई पीला वाला ना आई यार मतलब अब का ही बताएं। बाकी फिल्म के कथा हाँ कहानी और पथकथा संवाद जवन भी बाटे भैया पप्पू पुरुषोत्तम जी के जीवन बाटे। पुरुषोत्तम जी के का कमाल के कहानी बाटे, कमाल के कहानी हो भैया। पुरुषोत्तम जी के पूरा हितनाथ दयार दयात खानदान के दिखा दिया जाओ ना फिर का ही कहा और फिर में एक्टर लोग तो ऐसा ऐसा एक्टिंग कैले वालों ट्रेलर में ही दिख जाता। हाँ प्रिय रंजन सिंह के का कमाल के भैया कॉम्बिनेशन बा, का कमाल के चाल बा, डायलॉग डिलीवरी जब करते रहन तो हमार आँख भरी आ जाते रहे बार बार सुन सुन के सच में यार देख लेना रहो लोग। बाकी माही खान भी बाड़ी और सुजीत सुगन बाकी रत्नेश बर्नवाल सुधीर कमल इस तरह के तमाम लोग बाटे। अब में अब का ही बतावल जा हाँ का ही बतावल जा भैया का ही बतावल जा।
मतलब ये फिल्म समय का अगर फिल्म कहीं लाग जाओ ना तो वहाँ लोग इन फिल्म से मतलब 2-4 कुछ दूरे रहो, ना तो वायरस लेखाई पकड़ ली फिल्म। सच में ओमे के वायरस भी आई, 2-4 कुछ दूर रहे के बाटे, ना तो अगर ये फिल्म अगर वो लोग देख ले ना तो एकदम वायरस पकड़ ली एकदम सच में। तो बाकी और ये फिल्म के बारे में हम काहे कहें, देखते रहे। हाँ निश्चित भोजपुरी बाकी रामजीत।